तृणमूल चंपागुड़ी अंचल बटले 29 नवंबर 2025 के अंचल सम्मेलन में करल मानस जन सेवा कर घोषणा के आज साकार कर गेलक। ई घोषणा के तहत अंचल क्षेत्र कर कोनो भी दिवंगत परिवार के 3000 नगद और एगो प्लास्टिक तिरपाल देवे कर प्रावधान देवल रहे। एही क्रम में आज 1 दिसंबर के चंपागुड़ी अंचल क्षेत्र कर भगतपुर चाय बगान कर डाक लाइन में एगो शोकित परिवार के इस सहायता प्रदान करल गेलक। कार्यक्रम के दौरान कई महत्वपूर्ण सदस्य मन भी उपस्थित रहा, जेकर में शामिल है तृणमूल चंपागुड़ी अंचल सभापति अशोक विश्वकर्मा, चंपागुड़ी ग्राम पंचायत प्रधान रमेश तिर्की, जिला परिषद सदस्य गणेश उरांव, बैजनाथ नाइक और आजाद अंसारी सहित और भी कई सदस्य बने। रौरेमन जानिल विगत 29 तारीख कर दिन चंपागुड़ी में एक ठो पार्टी कर एक ठो अंचल सम्मेलन हुई रहे, जिकर में हमरे कर अशोक विश्वकर्मा जी जी के अंचल प्रेसिडेंट कर दायित्व देवल जाए रहे। से दिन एक ठो माने जन कल्याण योजना के रूप से चाहे मानस जन सेवा कर नाम कर एक ठो प्रकल्प से दिन एक ठो अंचल सभापति अशोक विश्वकर्मा जी अपन बटले एक ठो अनाउंसमेंट कर रहे जे 1 दिसंबर से चंपागुड़ी इलाका में अगर कोई भी परिवार में अगर केकरो मृत्यु अगर हुई जाते तो के तत्काल एक ठो प्लास्टिक और 3000 रुपया करके एक ठो सेवा, छोटे सा सेवा एक ठो प्रदान करल रहे। काले कि हमरे जानिल चाय बगान में बहुत सारा परिवार ऐसा है जे अचानक अगर मरकी हो जाए से वो परिवार के पास में कफन किने कर पैसा भी नहीं रहे। तो एक ठो सोच लेके अशोक विश्वकर्मा जी एक ठो नया अपन बटले एक ठो प्रकल्प से दिन घोषणा कर रहे। तो आज हमरे भगतपुर कर डाक लाइन में खबर मिलक बिहान घड़ी जे एक ठो परिवार में एक आदमी कर मृत्यु हुई जाए तो हमरे चंपागुड़ी कर अंचल प्रेसिडेंट, चंपागुड़ी कर प्रधान, हमरे कर जिला परिषद ट्रेड यूनियन कर बैजनाथ दा, यूनिट कर सेक्रेटरी प्रेसिडेंट, हमरे सब कोई आज आए के वो पीड़ित परिवार से हमरे भेंटघाट कर ली और सहयोग राशि के रूप में उनके 3000 रुपया और एक ठो प्लास्टिक कर प्रदान कर ली। इस सेवा आगामी दिन में भी किंतु जारी रही। दादा बहुत सारा बात सुने में अलग जे ये प्रकल्प शुरू तो हलक लेकिन का एक लंबा टानल जे का के करल जे आगे तक ऐसी बात भी सुनने को मिला। देखा प्रकल्प कर करे वाला आदमी कर अपन एक ठो गुडविल, अपन एक ठो नियत हुए। आज आज इलाका में बहुत सारा पॉलिटिकल लीडर मन दायित्व में रहल, दायित्व में आहे भी, लेकिन ये प्रकार कर सोच पूरा इलाका में खाली चंपागुड़ी अंचल नहीं कहू, पूरा इलाका में किंतु आज तक ले कोई ये प्रकार का सोच नहीं रख रहे। और ये घोषणा, ये प्रकल्प कर घोषणा हुए कर बाद से ही बहुत सारा सामाजिक स्तर में जेमन आदमी कर भला करे चाहे ना सेमन भी किंतु ये प्रकल्प में सहायता राशि प्रदान करे के लिए किंतु आगे बढ़ के आवत है। तो नागराकाटा में सामाजिक स्तर में काम करे वाला आदमी मन कर कमी न खे, ठीक है। जैसे रोरे मन देख ली 5 तारीख जब बावनडंगा टंडो इलाका में जब फ्लड आलक, गवर्नमेंट जितना दिलक दिलक लेकिन पूरा इलाका से सामाजिक व्यक्ति मन बावनडंगा और चाय बगान में न जाने कितना उमन सहयोग कर रहे। तो एकर में कोनो भी मने गलत धारणा रखे कर बात न के जी प्रकल्प आज शुरू हुई है आफ्टर इलेक्शन। बहुत आदमी ऐसा भी कहते हैं इलेक्शन कर बाद में शायद इठो बंद हो जाए। इलेक्शन से एकर कोनो मतलब न के और इठो पॉलिटिकल लाइज भी न के। यहाँ हमरे ऐसा नहीं कही जे जेमन टीएमसी करे ना सेकर परिवार में मृत्यु होल से हमरे देवब। यहाँ एक तो बात स्पष्ट रूप से कहल जाए जे पूरा चंपागुड़ी अंचल कर सातों बगान और एक तो बाजार कर कोई भी परिवार में उकर जाति नहीं, धर्म नहीं, पार्टी नहीं, जे भी परिवार में प्रकार कर अगर दुखद घटना घटाते से समय में किंतु हमार पार्टी, हमार अंचल कर सभापति और हमार पूरा टीम एक तो मानव सेवा कर लागिन किंतु हमेशा तत्पर रहा। गत 29 तारीख 29 नभेम्बर 2025 চম্পাগুড়িতে একটা অঞ্চল সম্মেলন করা হলো। মাননীয় মুখ্যমন্ত্রী এবং আমাদের ডিস্ট্রিক্ট প্রেসিডেন্ট এবং আমাদের ব্লকের প্রেসিডেন্টের সবাই একটা আমাদের সবাই মিলে একটা পার্টির একটা দায়িত্ব দিয়েছে অঞ্চল প্রেসিডেন্ট হিসাবে। সেই অঞ্চল প্রেসিডেন্ট হিসাবে গত 29 তারিখ একটা অঞ্চল সম্মেলন করা হলো। 7টা চা বাগান একটা বাজার নিয়ে আমাদের চম্পাগুড়ি জিপি সবাই ওখানে উপস্থিত ছিলেন। আমাদের টোটাল লিডারশিপ ডিস্ট্রিক্ট থেকে ব্লক অঞ্চল সবাই ওখানে আসছিলেন। সেখানে আমি এজ এ অঞ্চল প্রেসিডেন্ট, আমি পেশাগত একটা শিক্ষক, সেখানে আমি বলছিলাম যে আমার হাফ স্যালারি দিয়ে আমি কিন্তু একটা মানস জনসেবা বলে একটা হেল্পলাইন দুইটা নম্বর দিয়ে আমি ওখানে একটা আমাদের মাননীয় জোন বার্লার হাত দিয়ে ওটা উদ্বোধনটা করেছিলাম। সেই অনুযায়ী আমি বলছিলাম যে আগামী 1 ডিসেম্বর থেকে আমাদের জিপির ভিতরে, চাম্পাগুড়ি জিপির ভিতরে 7টা বাগান এবং একটা বাজারের ভিতরে যাও কেউ যদি মৃত্যু হয় বাড়িতে, কিন্তু আমি ব্যক্তিগত রূপে আমি ওনাকে একটা সাহায্য আমি করব বলে ওখানে বলছিলাম। আমি 3,000 টাকা ওই দিন, যেখানে আমাদের দেখেন চা বাগানের এলাকা, যেখানে অনেক কষ্ট আছে লোকের, ওই সময় কিন্তু ওই 3,000 টাকা অনেক একটা উপকারে হবে বলে আমি ভাবছি। সেই জন্য আমি ওইখানে 3,000 টাকা এবং একটা প্লাস্টিক দেওয়ার আমি একটা ঘোষণা করেছিলাম। সে অনুযায়ী আজকে 1 তারিখে আমাদের 124 নম্বর পার্ট ভগতপুর ডাক লাইনে একটা বাড়িতে মৃত্যু হলো। সেখানে আমরা সম্পূর্ণ লিডারশিপ, আমাদের পঞ্চায়েত প্রধান রমেশ তির্কি, আমাদের ট্রেড ইউনিয়নের সেন্ট্রাল কমিটির জেনারেল সেক্রেটারি বৈজনাথ দা, নাগরাকাটা ব্লক ট্রেড ইউনিয়নের টিসিবিসি তৃণমূল চা বাগান শ্রমিক ইউনিয়নের ব্লক প্রেসিডেন্ট আজাদ আনসারিজি, আমাদের ইউনিটের কিশোর সিং, রতন, তারপরে মনোজ, এবং আমরা সবাই ওখানে উপস্থিত। আমাদের জেলার বনভূমি কর্মদক্ষ গণেশ উরাও ছিলেন ওখানে। আমরা সবাই মিলে পুরো সম্পূর্ণ টিম মিলে ওখানে যায় একটা সাহায্য করে আমি খুব খুশি। ওনারাও অনেক কৃতজ্ঞতা জানালেন যে এরকম আপনারা করেছেন, খুব ভালো লাগেছে বলে। তো আমরা চাচ্ছি জনতার সেবা, মানস জনসেবার দিয়ে অনেকের লোকে উপকৃত হোক, আমরা এটা চাই যে দুঃখের সময় আমরা সম্পূর্ণ সমাজসেবীরা এখানে যদি আমরা দাঁড়াইতে পাই, এই মতন ভালো কথা আর কিছু হতে পারে না। সেই জন্য আজকে আমরা সবাই গিয়েছিলাম।